जवान भइल बानी, कहीं तो रउआ ना में लिख दी जवानी। देखिए के हम के ईमान जाला डोली, ईमान जाला डोली, ईमान जाला डोली। अरे बोला ये जहाज बुकिंग काल होई कि ए मुखिया जी, ए मुखिया जी, ए मुखिया जी मन होखे तो बोली, नहीं तो रउआ खाई बरदास वाला गोली गोली गोली। छाती पर